बोल जी आदि म्हारे घर अवतार की जय हो। तो भाई लोगों, आ रामदेव जी री कथा है, जिणमें रामदेव जी रो जन्म और रामदेव जी इण कलजुग रे मांय कांई कांई भलो करियो जनता रो, वे बातां आप सुणो। रामा कहूं के रामदेव, हीरा कहूं के लाख, ज्यांने मिलिया रामदेव, पल में कीना न्याल। वो ज्यांने मिलिया रामदेव, तो पल में कीना न्याल। एक समय री बात, अजमाल जी, रामदेव जी रे पिताजी, चौमासो रो मौसम और आपरी प्रजा ने देख रेख करने वास्ते कई तो गांव बारे पधारे और कई बात बण जावे। गहरी गहरी बिरका भायां पाछा कैया जावो जी। ओ गहरी गहरी बिरका भायां पाछा कैया जावो जी। साची बात बतावो जी, अजमाल जी रा कंवरां खम्मा खम्मा वो, हे रुणेचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ जी, अजमाल जी रा कंवरां। बोलिए अजमल घर अवतार की। तो केवे, एक समय री बात, बढ़िया बरसात हुयोड़ी और अजमाल जी देखियो म्हारी प्रजा ने संभाळूं। ज्यों ही अजमाल जी गांव बारे निकलिया तो भाई लोग जका खेती करने वास्ते खेतां में जावता, ज्यों ही अजमाल जी ने देखिया तो वे सब पाछा घिरने लाग्या। अजमाल जी कहे, रे भाई, आज एड़ो मौसम, आज रे भाईड़ा मोती निपजे और आप लोग पाछा घरे क्यों जाओ? कोई केवे सा म्हारे हळ उबके, कोई के म्हारे गांगड़ो टूट गो, कोई के म्हारे सा नीर नी लायो कोनी, कोई के म्हारे भातो को लायो नी। केवणो मतलब है सब बहाना करने ढूका। वे किण कारण के अजमाल जी रे संतान नहीं। पण एक भोळो ढाळो आदमी वो केवे सा, अगर जी म्हने आप कईं नी कहता वो, तो मैं आपने सही बात बता दूं। अजमाल जी ठाकर केवण ने लागा, थने 100 ही गुना माफ है, तो बता दे जो कुछ भी बात है। उण टेम में वो भोळो आदमी केवण ने लागो, थे तो अजमल जी बीरा बांझड़ा कहीजो जी, थे तो अजमल जी बीरा बांझड़ा कहीजो जी, सुगन पलाऊ म्हाने होविया रे अजमाल जी रा कंवरां। ओ सुगन पलाऊ म्हाने होया जी अजमाल जी रा कंवरां। ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। ओ थाने तो सारी दुनिया धावे जी अजमाल जी रा कंवरां। थाने तो सारी दुनिया धावे जी, अजमाल जी रा कंवरां। ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। तो जिण टेम में केवण ने लागा, थे तो अजमाल जी बीरा बांझड़ा कहीजो, आपरे संतान नहीं है और आप सामी मिल गया। अब म्हे बावां तो नहीं बावां तो हमें एक ही बात है। अजमाल जी रे मन में बड़ो दुख हुयो के वाह भाई भगवान, आज म्हारी प्रजा है वा भी म्हारो मुंडो नी देखे, एड़ा म्हे कई पाप करिया। अजमाल जी बड़ा दुखी होय और घरां ने गया तो राणी केवण ने लागी, पतिदेव, आज आपरो चांद जैड़ो मुंडो एकदम कुमलायो क्यों है, कांई बात है? अजमाल जी कहवण लागा, देख राणी, अरे गांव रा तो लोग राणी मुंडो नहीं देखे, अरे बांझड़ियो तो केने बतळावे जी, गांव रा लोग राणी मुंडो कोनी देखे, वो बांझड़ियो केने बतळावे जी। खम्मा खम्मा रे रुणेचे तपधारी ने, रुणेचे रा हेलो मारो सांभळो जी। खम्मा खम्मा रे कंवरी अजमा। बोलिए अजमल घर अवतार की जय। तो कहने लागा, गांव रा लोग राणी मुंडो नी देखे, अरे बांझड़ियो के बतलावे। राणी कहने लागी, आप चिंता मत करो, आप द्वारका रे नाथ री माला फेरो और आप द्वारका रे नाथ री जा और एक बार फेरी देन भळे आओ। ठाकर साहब कहने लागा, मैं कई बार जान आयो, पण काम बणियो नहीं। राणी कहवे, एक बार तो मारे कहणे सूं जाओ तो सही, भगवान आपणो हेलो सुणेला और सब भलो वेला। तो अजमाल जी उठूं उलबाणा पगा, कांई तो द्वारिका जावे और कांई बात बण जावे। तो राणी री सुण बातड़ी अजमल होगा त्यार। हर हर करता पहुंचिया, अब देखो अब दरबार। जिण टेम भगवान रे दरबार में पहुंचिया है, तो माला फेरता फेरता जिण टेम पुजारी आयो, पुजारी ने कह्यो, रे भाई, मंदिर रो दरवाजो खोले के नी? पुजारी पहली दुखी हुयोड़ो के अजमाल जी आवे उण टेम में कीं न कीं तो अठे करने ही जावे, इयां कुण समझावे? अब भगवान यां रे संतान नी लिखी है, तो संतान होवे कठूं? उण टेम में बोलो म्हारा बापजी, अजमल पुकारे, नहीं तो लाडूड़ा री मारूं रे जी। ओ बोलो म्हारा बापजी, अरज सुणो म्हारी, नहीं तो लाडूड़ा री मारूं रे जी। ओ खम्मा खम्मा रे रुणेचे रे राजा ने, अब तो हेलो मारो सांभळो ए जी। जिण टेम रे मांय जाए और ए भगवान, या तो आज मुंडे बोल जा, नहीं तो देख ले होगरां रो लाडू बणायोड़ो बड़ो कड़क है, 6-7 दिनां रो भचीड़ मेल देऊं। घंटे भर खुशामदी करी, वा भगवान री मूर्त कोई बोले। उण टेम में आगा हिरक ने एक लाडू री माथे रे माथे हिरकाई दी है। पुजारी ऊभो ऊभो देखे रे, आज अजमाल जी पागल हो गया, कांई बात है। उण टेम में पुजारी ने ज्यूं ही अजमाल जी देखियो है, पुजारी अठे आव। अरे पुजारी बता दे कठे म्हारो सांवरो, नहीं तो मूरत थारी तोड़ूं रे है जी। पुजारी बता दे कठे है सांवरियो, नहीं तो मूरत थारी तोड़ूं रे है जी। खम्मा खम्मा रे रुणेचे रे राजा ने, अजमल घरे अवतार लियो ए जी। अरे पुजारी बता दे, कठे म्हारा बापजी, भगवान कठे है? पुजारी केवण लागो, इयां ने तो मैं कठे न कठे ऊंडे पाणी भेजणा पड़ी। पुजारी केवण ने लागो, बापजी, अगर म्हारी बात मानता हो न म्हारो कहणो करता हो जणो तो मैं आपने सही जगह माथे भेज दूं। कह्यो, भेज दे, मिलणो चाहूं। बिण टेम में पुजारी केवण ने लागो, अरे गर्मी घणी पड़े अजमल समदरिया में सूता जी, गर्मी घणी पड़े अजमल समदरिया में सूता जी, ओ ठंडी ठंडी लहरां बाटे आवे जी, अजमाल जी रा कंवरा, ओ खम्मा खम्मा ओ हे रुणेचे रा राजवी। थाने तो धावे सारी मारवाड़ी ओ, अजमाल जी रा कंवरा। अरे गर्मी घणी पड़े अजमल, वे समंदरिया में सूता, ठंडी ठंडी लहरां बठे आवे। देखो, हाचो ऊंडो पाणी जठे हो देख न कह्यो, भगवान अठे हूता है। अजमाल जी केवण ने लागा, रे भळे ही अठे किने मिलिया आया, मने ही धकेले है। तो कांई बात करो, अठे कई संतां ने मिलिया है। तो के उदाहरण दे। इण तो खाड़ी में बीरा पीपो जी ने मिलिया जी, इण तो खाड़ी में बीरा पीपो जी ने मिलिया जी, पुजारी बात सुणाई जी, अजमाल जी रा कंवरा, ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। बोलिए अजमल घर अवतार की जय। तो केवण ने लागा, देख, इणी ज खाड़ी रे मांय पीपो जी महाराज ने मिलिया भगवान, और आपने जाता ही मिल जाई। ले भगवान रो नाम। और जिण टेम रे मांय अजमाल जी देंग लगाई है पाणी में, तो केवे साचे मन ऊं अगर भगवान रे नाम माथे अगर जी मरण ने भी तैयार हो जावे, तो भगवान री प्राप्ति हो जावे। तो अजमाल जी ने कांई भगवान मिले और कांई बात बणे। अजमाल जी ज्यूं ही पाणी रे मांय कूदिया है, तो भगवान शेषनाग रे माथे बिराजिया है और लक्ष्मी जी पांव दबा रिया है और भगवान रे माथे रे ऊपर पाटी बांधोड़ी। अजमल देखियो रे, ओ अपणो कांई दुख दूर करियो, तो खुद ही खोपड़ो खोलन आयोड़ो दिखे। द्वारिका रा नाथ कहीजो, मोटा मोटा नाथ कहीजो, सुणजो अर्जी म्हारी जी। मोटा मोटा नाथ कहीजो, सुणजो अर्जी म्हारी जी। माथा ऊपर पाटी कैयां बांधी जी, अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ, थे तो रुणेचे रा धणिया। थाने तो तो धावे आकी मारवाड़ जी, अजमल जी रा कंवरा। तो जिण टेम में कहे, अरे बापजी, आप दूजों रा दुख दूर करो और आपरे माथे रे ऊपर पाटी कीकर है? उण टेम में भगवान केवण ने लागा, देख अजमल, अरे भोळो भोळो भगत म्हारे, ओ लाडूड़ा री मारी बीरा, माथे ऊपर चोट गहरी लागी रे जी। ओ भोळो भोळो भगत म्हारे, लाडूड़ा री मारी बीरा, माथे रे चोट गहरी आई जी। बोले अजमल घर अवतार की जय। तो जिण टेम में केवे, भोळो भोळो भगत म्हारे लाडूड़ा री मारी, आ माथे ऊपर चोट म्हारे लागी। उण टेम अजमाल जी पगां पड़िया, कह्यो, बापजी गलती हो तो गई, अब बोल कई इच्छा है? उण टेम में अजमाल जी कहण लागा, आप घट घट रा वासी हो और आपने सब ध्यान है और म्हने पूछो म्हारो दुख निवारण करो। उण टेम में भगवान कहण लागा, देख सुण, पहलो बालकियो थारे बीरमदे जी आवे जी, पहलो बालकियो थारे बीरमदे जी आवे जी, दूजोड़ो मैं खुद आऊंला जी, अजमाल जी रा कंवरा। दूजोड़ो मैं खुद आसूं रे, अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया, ध्यावे मनावे दुनिया सारी जी, अजमाल जी रा कंवरा। बोलिए अजमल घर अवतार की जय। तो देखो भाई, पहलो बालक थारे बीरमदे आवे। कह्यो बापजी, पहलो जण पछे दूजो, दूजो मैं खुद आऊंला, चिंता मत कर। उण टेम में कह्यो भगवान, आप आवोला तो पहचान कांई? के देख, भादुड़े री बीज रो, भादुड़े री बीज आवेला, उण दिन मैं थारे घरे आऊंला और थारे आंगणे में कूंकू रा पगलिया मंडेला और बीरमदे रे भेळो आन मैं सो जाऊंला, आप चिंता मत करो और पधारो। जिण टेम में अजमाल जी घरे गया तो जाय और राणी ने खुशखबरी दी और कांई तो वो बतायोड़ो अवसर आवे और कांई बात बणे। तो एक तो बीरमदे जी नवें महीने अजमाल जी रे लड़का होया और उणे बाद में भगवान कांई अवतार ले और कांई बात बणे। तो भादुड़े री बीज रो चंदो करे प्रकाश, रामदेव बण आविया, देखो अजमल घरे अवतार। बोलो राम महाराज कंवर की जय हो। तो जिण टेम में रामदेव जी कांई तो पादणे में पौढ़िया और कांई बात बण जावे। द्वारिका रा नाथ थारा पूजूला पगलिया हो, द्वारिका रा नाथ थारा पूजूला पगलिया। हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूला पगलिया। हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूला पगलिया। रा पगलिया देखो आंगणिया में मंड गया जी। कुंकू रा पगलिया देखो आंगणिया में मंडिया जी। द्वारिका रो नाथ झूले पालणिये, अजमाल जी रा कंवरा। द्वारिका रा नाथ थारा पूजूंला पगलिया। मेतल रा लाल थारा पूजूंला पगलिया। हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूंला पगलिया। हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूंला पगलिया। तो जिण टेम रे मांय केवे, अरे द्वारका रा नाथ थारा पूजूंला पगलिया। जिण टेम कुंकू रा पगलिया आंगणे में मंडिया और लड़के ने पालणे में खेलतो देखियो है, उण टेम में राणी आने केवण ने लागी, एक तो बाळकियो म्हारे गरब सूं जनमियो जी, एक तो बाळकियो म्हारे गरब सूं जनमियो जी। ओ दूजोड़ो कठा सूं आयो धणिया, मैं तो पूजूंला पगलिया। दूजो कठा सूं आवियो जी, मैं तो पूजूंला पगलिया। खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। ओ ध्यावे मनावे दुनिया सारी जी, अजमाल जी रा कंवरा। एक तो बाळकियो म्हारे गर्भ सूं जन्मियो। अरे ठाकर साहब, दूजोड़ो कठा सूं आयो? उण टेम में अजमाल जी केवण ने लागा, देखो, भगवान म्हारूं वचन करिया, वे वचन आज पूरा हुआ। कीकर? ए द्वारका रा नाथ आया है। अजमल जी तो केवण लागा, सुण ले राणी म्हारी जी। अजमल जी तो केवण लागा, सुण ले राणी म्हारी जी। बचनां रो बांध्यो नाथ आवियो जी, अजमाल जी रा कंवरा। बचनां बांध्योड़ा घरे आविया जी, अजमाल जी रा कंवरा। ओ द्वारिका रा नाथ थारा पूजांला पगलिया। ओ हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूंला पगलिया। हंसी उड़ावे चाहे सारी दुनिया, मैं तो पूजूंला पगलिया। बोलिए अजमल घर अवतार की। बिण टेम में केवे है, भगवान म्हारे बचनां रे बांध्योड़ा आया है और चिंता मत कर, भगवान अब आपणे अठे ही रेवेला। तो कई तो भगवान बड़ा वे और कई छोटा मोटा पर्चा देवे। सबूं पहलो पर्चो किने देवे? पहलो पहलो पर्चो माता मैणादे ने दीनो जी। पहलो पहलो पर्चो माता मैणादे ने दीनो जी। ऊफणतो दूध डबावियो जी, अजमाल जी रा कंवरा। ऊफणतो दूध डबायो जी, अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। पहलो पर्चो। माँ सोचियो रे भाई साहब जी, भगवान रो अवतार आपणे घरे वे और कीं न कीं तो चमत्कार होणो चाहिए। उण टेम आ थोड़ी सी शंका करी, तो जिण टेम रे मांय दूध एकदम उफणने लागो और अठीने रामदेव जी खोळे में हा, तो भगवान एकदम यूं हाथ यूं दूध रे हामी करियो तो खट देण दूध उफणतो रहगो। विश्वास होगो रे वाकई में है तो भगवान। अरे जोई जोई धावे ज्यांरे बाबो बेल आवे जी, जोई जोई धावे ज्यांरे बाबो बेल आवे जी। नुगरा माणसियां ऊं अळगो रेवे जी, अजमाल जी रा गंवेरा। पापी नुगरा सूं अळगो रेवे जी, अजमाल जी रा कंवेरा। ओ खम्मा खम्मा ओ थे तो रुणेचे रा धणिया। बोलिए अजमल घर अवतार की जय हो। तो केवे, जो जो धावे, जको जको भी भगवान रो ध्यान धरे, भगवान वांरे भेळो रेवे। और कई पापी कपटी घणा ही आवे मेळे में भी, चिंता मत करो, बांरे भगवान बिल्कुल नेड़ा करी नी बेवे। जका मेळे में सहयोग राखे और सच्ची भावना हूँ जावे, रामदेव जी वांरे भेळो है और वांरो कोई भी काम भगवान नहीं अड़ियो रेवण दे। और कई खामोखाम पाखंड फैलायोड़ा ही बैठा है, बांरूं भगवान बहुत नाराज है। यूं भगवान रामदेव जी दुनिया भर रा परचा दिया और दुनिया भर रो आज रामदेव जी रो प्रचार है। तो एक छोटो सो रामदेव जी रो भजन है, आप लोग सुणो। खम्मा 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 अजमाल जी रे कंवरा ने, रुणेचे रे राजा ने घणी खम्मा, अवतारी ने घणी खम्मा। ओ कूंकू रा पगल्या आंगणिये में मंडिया, बाजे घूघरिया रमा जमा, बाजे घूघरिया रमा जमा। अजमल अवतार ने घणी खमा, रुणेचे रे राजा ने घणी खमा। खम्मा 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 अजमाल जी रे कंवरा ने, रुणेचे रे राजा ने घणी खम्मा। बचपन में बाबो धेनु चराई, नाना रा भाई झम्मा जमा, बाजे घूघरिया रमा जमा, रुणेचे रे राजा ने घणी खमा। ए जी। खम्मा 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 गुलजारी खम्मा, म्हारे अजमल अवतार ने घणी खम्मा। हाँ तो भाया, जिण टाइम में भगवान रामदेव जी बचपन में थोड़ा सा मोटा होया, उण टाइम में अबे ओ ध्यान करणो, रामदेव जी रो अवतार किण वास्ते हुयो? के जद जद आपणे पृथ्वी माथे पाप बढ़ जावे, उण टाइम में भगवान रो अवतार हुया करे। तो उण टाइम बाहर कांई हो, एक भैरव राक्षस, भैरव राक्षस एक जाति रो बाणियो हो और एक संत महाराज रे वचन सूं ओ राक्षस बण गयो। वो यूं के जद भी सेठ और सेठाणी जाए और गुरुदेव ने प्रार्थना करी के बापजी, धन माया बहुत है पण म्हारे खावण आळो कोई कोनी। तो केवण रो मतलब के खावण आळो कोई कोनी, जणा गुरु महाराज कह दियो कि जा, थारे खावण आळो पैदा होई। खावण आळो तो वो मिनख खावण ढूक गयो, गांव रा गांव खाली कर दिया। बहुत आज भी उजाड़ पड़ियोड़ो, जठे वो भैरू हो, आज भी उठे उजाड़ पड़ियो है। तो भगवान खास अवतार उण भैरू रे वास्ते लियो और कई बचपन में दड़िया रमता गुरु बालीनाथ जी रे कुटिया में जावे और कई बात बण जावे। ओ दड़िया रमता आया म्हारा बाबजी, बालीनाथ रे आसण आया जी, बाबे रे आसण आया जी। खम्मा खम्मा रे कंवरी अजमाल रा, रुणेचे रा राजा ये लो सांभळो जी। खम्मा खम्मा रे कंवरी अजमाल रा। बोले अजमल घर अवतार की। जय हो। तो जिण टेम में केवे, एक समय दड़ी रमता भगवान गुरु बालीनाथ जी रे आसन माथे गया और जिण टेम में शाम पड़ण ढूकी, गुरु महाराज कह्यो, रे बालकिया, तू कठूं आयो? अठूं जा परो दिन थके थके, नी तो अठे भय है। कह्यो, बापजी, भय है तो हमें रात रो मैं कठे जाऊं, मैं तो अठे ही रहूंला। उण टेम कह्यो, रे भाई साहब जी, वो छोटो बच्चो है न, वो हमार दुष्टी आयो तो इने खत्म कर देई। पण खैर कोई बात नी, भगवान बचाई। तो एक छोटी सी गूदड़ी ले और भगवान रे ऊपर नाख दी और कह्यो, अब कोई बात कोनी, आऊंडो भैरूड़े ने। जिण टेम शाम रो टेम पड़ियो तो भैरू राक्षस हा हा करतो जिण टेम आयो है तो कई बात बणे। ओ बाबा थारी कुटिया में मानखो बासे, अरे मानखियो बतावो नहीं तो खावूं जी। बाबा थारे मठ में मानखो बासे। ओ बाबा थारी कुटिया में मानखो बासे रे, मानखो बतावो नहीं तो खावूं जी। खम्मा खम्मा रे कंवरी अजमाल रा, रुणेचे रा राजा ये लो सांभळो जी। खम्मा खम्मा रे कंवरी अजमाल रा। तो जिण टेम में केवे, अरे बाबा, थारे इण कुटिया में आज कोई मानखो बासे, जल्दी बता दे, मने भूख लागोड़ी बाबा। अरे केवे रे भाई, अठे मानखो कठूं आयो? 12-12 कोस री बारे में तू आदमी री जात को छोड़ी नी, अठे कठे मानखो नहीं है। बापजी फटाफट बता दो, नी तो आज मैं थारा गिड़का बुला देऊं मैं। उण टेम में भगवान सोचियो रे गुरु महाराज ने तंग करे ओ दुष्टी। उण टेम में थोड़ी सी उण गूदड़ी ने पगूं हिलाई है। भैरू देखियो, ओहो, शिकार तो अठे है। तो वो सूता सूता बाबजी गूदड़ी हलाई, अरे भैरूड़ो तो लपकने भाग्यो रे है जी। सूता सूता बाबजी। गुदड़ी हिलाई, भेरुड़ो तो लपके भाग्यो रे है जी। ओ जद तो भेरुड़ो खेंचण लाग्यो, गुदड़ी रो पार कोनी पायो रे जी। ओ भेरुड़ो अब यूं खेंचण लाग्यो, गुदड़ी रो पार कोनी पायो रे जी। तो जिण टेम में अब भैरव राक्षस उण गुदड़ी ने खेंचण ने लागो, उण टेम में ज्यूं द्रौपदी रो चीर बढ़ियो, ज्यूं वा गुदड़ी बढ़ती गई। भैरव राक्षस थाक गयो, घंटा, 2 घंटा, 4 घंटा तक गुदड़ी ने खेंचतो रियो। म्हारे गोरधन दास जी खने ज ऊभा, पण पा लियो कोनी। पण करां कांई? अब जिण टेम में भैरव देखियो, के रे भाई साहब जी, बात कोई माया और है। अब कांई करो, अब हांकड़ी घली लो। उण टेम में गुदड़ी ने छोड़ ने भागण ढूको, तो बालीनाथ जी देखियो रे भाई साहब जी, वो तो भगवान रो अवतार दिखे, और वो भैरू भाग्यो पछे हाथ नी आवेला। उण टेम में कांई तो रामदेव जी ने जगावे और कांई बात बणे। अरे उठो उठो रामदेव, ओ भैरुड़ो तो जावे बेटा, भागा पछे हाथ कोनी आवे रे है जी। उठो बेटा रामदेव, रागस जावे बीरा, भागा पछे हाथ कइयां आवे रे जी। ओ जो जो धावे ज्यांरे बाबो बेल जावे, अंदाता रो पार कोनी पायो रे जी। उठो उठो रामदेव, भैरुड़ो भाग्यो जावे, ओ दुष्टी भाग्यां पछे हाथ नी आवे। उण टेम में भगवान आपरो असली रूप बणायो और बालीनाथ जी री शंका दूर करी। अरे लीले लीले घोड़लिए पर चढ़िया बाबो रामदेव, लीला लीला घोड़लिया पर चढ़िया बाबो रामदेव, भैरुड़े री गैल दबाई जी, अजमाल जी रा कंवरा। भैरुड़े री गैल दबाई जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा वो अजमाल जी रा कंवरा। अंदाता ने सारी दुनिया धावे जी, अजमाल जी रा कंवरा। भाकरड़ी तो चढ़तो भैरू पाछलड़ी फेरी जी, भाकर तो चढ़तो भैरू पाछलड़ी फेरी जी। ओ लीले रे चढ़ियोड़ो लारे लागियो जी, अजमाल जी रा कंवरा। ओ लीले चढ़ियोड़ो लारे लागियो जी, अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ अजमाल जी रा कंवरा। ओ ध्यावे मनावे दुनिया सारी जी, अजमाल जी रा कंवरा। ए, आ। बोलिए अजमल घर अवतार की जय। तो केवे, अरे उठो उठो रामदेव, भैरू भाग्यो जावे, भाग्यां पछे हाथ नी आवे। तो लीले लीले घोड़लिए पर चढ़िया बाबो रामदेव और अब जिण टाइम भैरू रे लारे भाग्या है। भैरू भाकर चढ़तो देखियो अरे कोई लारे तो नी आवे भला। भाकरड़ी तो चढ़तो भैरू पाछलड़ी फोरी, अरे लीले रे चढ़ियोड़ो लारे लाग्यो। देखियो रे भाई साहब जी, वो तो दुष्टी ठेठ लारे आयगो। उण टाइम राक्षस कांई आपरी माया फैलाई और कांई बात बणे। अरे काढ़ कुंडियो भैरूड़ो तो डाढो जी, काढ़ कुंडियो भैरूड़ो तो डाढो जी, माने माफ करावो धणिया अजमाल जी रा कंवरा। माने तो माफ करावजो जी अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ अजमाल जी रा कंवरा। रुणेचे रो राजा तपधारी रे अजमाल जी रा कंवरा। तो जिण टेम रे मां केवे, काढ़ कुंडियो भैरूड़ो डाढियो, अरे बापजी मने जीवतो छोड़ दो। के नहीं, जीवतो तो छोड़ां थने, चोखा घणा काम करिया नी अठे। अरे मने आपके माफ कर दो बापजी, मैं आपरे अठे रहूं ही कोनी, मारवाड़ हूं आगो जातो रहूं। आगे जाओ तो नुकसान ही करो, फायदो कांई करो, जठे जाओ जठे नुकसान ही करो थे तो। तो कह्यो भाई, अच्छा थने मारूं नहीं? के नहीं बापजी, मने मारो मत। तो रामदेव जी भगवान कहने लागा, अरे मारूं नहीं भैरू थने, खुल्लो कोनी छोड़ूं बीरा, ऊपर सिलाड़ी सिर का दूं रे है जी। मारूं नहीं भैरू थने, खुल्लो कोनी छोड़ूं, ऊपर सिलाड़ी सिर का दूं रे है जी। अरे मारूं नहीं भैरू, पण थने खुल्लो नी छोड़ूं, थने मैं पाताल में भेज दूं हीदो हीदो, और ऊपर एक हिलड़ी हिरका दूं, तो थारो ही वचन रह जाई और मारो ही काम पूरो हो जाई। अरे बापजी, मैं पछे भोजन बीजो कांई करूं? भोजन? देख, मैं थने बताऊं, साल में अठे एक बार मेळो भरीजेला, उण टाइम में 1 लाख आदमी हूं ज्यादा भेळा वेला, वां में एक आदमी थारो बके। और वे ही दसम तक नहीं, दसम रे बाद में। खैर बापजी, कोई बात नहीं। उणे बाद में एड़ा कई रामदेव जी रा भगत भी हुया, तो इण दुष्ट रो तो खात्मो करियो। एक रामदेव जी रो भगत बोलवा बोली, ए बापजी, अगर जे मारे धंधो पाणी चोखो लागी, तो मैं आपरे उठे परकमा देवण ने आऊंला और आपरे भेंट पूजा करूंला। रामदेव जी महाराज भगत ने जो कुछ मांग्यो सब कुछ दियो, पण भगत भगवान ने भूल गयो, क्योंकि एक माया चीज एड़ी है, इण माया में सब कुछ भूल जा। ज्यूं कोई एक आदमी फर्जी भक्ति करतो, तो सुबह ही सुबह गयो तो एक नारियल पेड़ माथे चढ़ गयो, पेड़ माथे चढ़ गयो, 8-10 नारियल तोड़ लिया, धोती रे पल्ले में बांध लिया, भार हुयो ज्यादा, और थोड़ो सोक पांव चलियो, उण टाइम कहे, ए रामदेव जी बापजी। अगर सही सलामत नीचे उतर गयो तो 50 रुपया री पूंछ छाड़ देवां आपने। आधे टेक आयो, देखियो पया घणा बोलीज गा। कह्यो रामदेव जी, अगर 21 री छाड़ूं तो थारे कांई कांटा में आ जावे। यूं करतो करतो ठेठ नीचे आयो, उण टाइम में कह्यो रामदेव जी, ओ मैं चढ़ी जको चढ़ी, मैं तो नीचे उतर गो। तो एड़ो भी भगत नी होणो चाहिए। पण एड़ा भगत वे बारे में देखो केड़ी बीते, बात सुणो आप। तो वो भगत भगवान ने भूल गयो तो बहुत दुख पायो और तन में बहुत पीड़ा हुई, निर्धन होयो। उणने बाद में आपरे संतान ने ले और रामदेव जी ने याद करिया, हे भगवान, अगर हमें बेड़ो निवारण करे तो मैं पक्को आऊंला, पैदल यात्रा आऊंला ठेठ तक। रामदेव जी तो घट घट रा वासी, देख्यो म्हारो भगत दुखी है। तो जिण टाइम में वो उठूं यात्रा रवाने वे, तो सेठ सेठाणी और एक वांरो लड़को ए रवाने वे और कांई मार्ग में वांरे में बात बणे वा सुणो। हेलो सांभळो रुणेचे रा राजा अजमाल जी रा कंवरा बींदणा रा भरतार, म्हारो हेलो सांभळो ओ जी। हेलो सांभळो रुणेचे रा राजा अजमाल जी रा बेटा बीरमदे रा बीर, म्हारो हेलो सांभळो ओ जी। मारवाड़ी बाणियो जात रा ले जाय, सामी मिलगा चोरटा सोगंद खाय, म्हारो हेलो सांभळो ए जी। मारवाड़ी बाणियो जात रा ले जाय, सामी मिलिया चोरटा सोगंद खाय, म्हारो हेलो सांभळो जी। तो वो बाणियो, मारवाड़ी बाणियो जात रा ले जाय, अरे सामी मिलिया चोरटा। एक चोर साथे साथे रवाने हुयो। उण टाइम में कह्यो, भाई थे हिद जाओ? जण कह्यो, सा म्हे तो बाबे रे जावां। तो के भाई बाबे रे म्हारे ही हालणो। तो के सा हालणो है तो म्हारे कने लुगाई टाबर है और मैं जात रो बाणियो हूँ, इण वाते आप तो अलग ही पधारो, मैं म्हारो अलग जाऊं। कह्यो, रे भाई मने दीखे कम है, इण वाते थारे हाथे हाथे हूँ ही लार लार हाल जाऊं। के नहीं सा, मने तो थोड़ो शक पड़े आपरो। अरे मैं सौगंध खावां रामदेव जी री के आपरे साथ में कोई दगो नी करां। बिण टेम सेठ सोच्यो रे भगवान री सौगंध खायगो, अबे भले ही हालो न साथ, आपण कांई लियो। ए जाडी जाडी झंगिया ने बोले तीतर मोर। ए जाडी जाडी झंगिया ने बोले तीतर मोर। तीन तो है जातरू ने चौथोड़ो है चोर, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो जी ए। ए बाळा खोळा में नहीं लाग्यो है डाव, भाकरड़ी तो चढ़ते बेरी घालियो है गांव, म्हारो हेलो सांभळो ओ जी, म्हारो हेलो सांभळो ए जी। तो केवे जाडी जाडी झंगिया माय बोले मोर, अरे तीन तो जातरी है न चौथोड़ो है चोर। जिण टेम वो ताव में रियो भाई, के जठे मौको आवे उठे इने खत्म कर दूं। तो बाळा खोळा में यूं लाग्यो है डाव, अरे भाकरड़ी चढ़ते बेरी घाल दियो गाव, सेठ साहब ने खत्म कर दिया। ज्यूं सेठ साहब ने खत्म किया है, उण टेम में सेठाणी केवे रे दुष्टी, जो कुछ तू मांगतो मैं तने यूं ही दे देती, और म्हारे पति ने तू खत्म कर दियो। ए बेटे रे बाप, कह्यो ज्यादा हाका मत कर। उण टेम में पिणियाणी भगवान ने प्रार्थना करे रामदेव जी ने। ऊभी ऊभी पिणियाणी करे है पुकार, अब तो आवो नी म्हारे द्वारका रा नाथ, म्हारो हेलो सांभळो ए जी। ऊभी अबला करे है पुकार, बेगा तो आवो म्हारे अजमल घरे अवतार, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो जी। तो जिण टेम में केवे, ऊभी ऊभी अबला करे है अरदास, अरे बेगा पधारो म्हारा अजमल घर अवतार। हे भगवान, म्हारे पति ने खत्म कर दियो और म्हारो धन माल सब कुछ ले लियो है, और आप पधारो तो आ बेला है। बिण टेम में रामदेव जी कांई आवे और कांई बात बणे। ए लीलो लीलो घोड़लो ने हाथ मांय सेल। लीलो लीलो घोड़लो ने हाथ मांय सेल। सेठां री बेल अब आवे रामदेव, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो जी। तो केवे लीलो लीलो घोड़लो ने हाथ मांय सेल। अरे अजमल घर अवतार आया हूँ बाणिया री बेल। जिण टेम में आया है तो केवण ने लागा, रे भाई, क्यों मारियो इने? उण टेम में चोर केवण ने लागो, आप कुण हो? अच्छा, मैं कुण हूँ? मैं इण रो ठाकुर हूँ और म्हारे इण नगरी रे मांय मैं कोई बात होण नी दूं। अरे ऊभा रो नी ठाकरां, मती करो थे राड़, एक दूंला थापरी ने खोस लूंला टार, म्हारो हेलो सांभळो ए जी। ए ऊभा रो नी ठाकरां, मती करो थे राड़, एक दूंला थापरी ने खोस लूंला टार, म्हारो हेलो सांभळो ए जी। हाँ, म्हारो हेलो सांभळो जी। बोले अजमल घर अवतार की। उण टेम में कहे, ऊभो रे रे चोरटा, भाग्यो कठे जाय। अरे इण जातरी रो माल तू किण विध खाय? उण टेम में चोर बापजी केवण ने लागा, अरे ऊभा रो नी ठाकरां, मती करो थे राड़, एक दूंला थापरी ने खोस लूंला टार। आपरी आ घोड़ी खोस ले जाऊंला मार, और मुंडो कर देऊं पान खायोड़ो है ज्यूं। रामदेव जी केवण लागा, ओहो, थे तो बहुत शक्तिशाली हो जणा। कि हाँ, हाँ ही, भिड़ ने देखो। उण टेम रामदेव जी महाराज उण चोर ने कांई सजा देवे और कांई बात बणे। ए फोड़ दीनी आंख याने तन में काढ़ी कोड, दुनिया देखण ने बाबा जीवतो ही छोड़, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो ए, ए जी रे। फोड़ दीनी आंख याने तन में काढ़ी कोड, दुनिया देखण ने बाबा जीवतो ही छोड़, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो ए जी। तो केवे फोड़ दीनी आंखियां ने तन में काढ़ी कोड। अरे दुनिया देखण ने बापजी जीवतो ही छोड़। के नहीं, दादागिरी घणी आवे, हमें भले फिरबो करो। अबे जठे भी जाओ, जठे आपने कांई केवेला। ए भगतां ने सचावे ज्यांरो ओ ही है कोल। दुनिया केवेला ओ है रामा पीर रो चोर, म्हारो हेलो सांभळो ए। ए हरि भगतां ने सतावे कोई और, हमें दुनिया केवेला ओ है रामा पीर रो चोर, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो ए जी। तो जिण टेम में केवे के कोई भी हरि भगतां री देखे और हरि भगतां रे हामी कोई देख ले तो भगवान आ सजा देवे और पछे भले फिरता रो और दुनिया केवे ओ रामदेव जी रो चोर है। तो देखो, उण सेठ रो नाम सुणो। ओ बरस है 52 ने भादरवे री मास। ओ दुलीचंद री बेल आया, आया रामदेव, म्हारो हेलो सांभळो ए जी। ए हेलो सांभळो रुणेचे रा राजा, अजमाल जी रा बेटा, बीरमदे रा बीर, राणी नेतल रा भरतार, म्हारो हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो ए जी। हाँ भाई लोगां, रिकॉर्डिंग मिलणो पतो मैं आपने सुणा दूं, आप लोग सुणो। सरिता कैसेट, जयपुर। ए रामदेव जी रा दो वॉल्यूम आप एक ही साथे इण मेले में 88 में रिले हो रिया है। ए हेलो सांभळो रुणेचे रा राजा, अजमाल जी रा बेटा, बीरमदे रा बीर, म्हारी हेलो सांभळो ए जी, म्हारो हेलो सांभळो ए जी। म्हारो हेलो सांभळो।